प्रेरित 4:12, स्वर्ग कर नीचे और पृथ्वी कर ऊपरे और कोनो नाम नइखे जेकर द्वारा हमिन मानुआ मने उद्धार पाए सकब। हम पिछले दिन से देखा थी कि प्रचार प्रचार कर बारे में, और प्रचार प्रचार हमिन जब करे जाए ना तो एकमात्र उद्धारकर्ता कर विषय में हमके प्रचार करे कर आवश्यकता है। काले के वचन तो स्पर्श कही दे है, स्वर्ग कर नीचे और पृथ्वी कर ऊपरे और कोनो नाम नहीं खे जेकर द्वारा हमिन मानुआ मने उद्धार पाए सकब। आज पृथ्वी में ढेर भागरा धर्म आहे, ढेर बाकरा जात जाति मना है और ढेर बाकरा अच्छा अच्छा काम कर रही मन है के सचमुच अच्छा काम तो हमिन के कहियो भी सड़क लेके जाए नहीं सकी। हमिन मसीही होवल से भी हमिन के स्वर्ग जाप के हमिन के विश्वास करे के नहीं के। काले कि वचन कहेला जे कोई ईश्वर में विश्वास करे ना ओहे मने परमेश्वर कर राज्य में प्रवेश करे सक पाए और वो उद्धार करता है कि प्रभु यीशु मसीह। सचमुच मोर प्रिय मन, जब हम इन प्रचार करब तो ये चीज़ के हमिन के ध्यान रखे के पड़ी कि स्वर्ग कर नीचे पृथ्वी कर ऊपरे और ऐसा कोनो नाम नहीं खे जे नाम मानवा मन के उद्धार देवे, हमिन पृथ्वी में उद्धार देवे। आज उद्धार विभिन्न प्रकार से मिलेला, लेकिन अनंत जीवन कर उद्धार केवल यीशु कर नाम से आवे और जे उकर नाम में विश्वास करे, उकर नाम में आवे, से ही स्वर्ग राज्य कर बारिश होवे। मोर प्रिय मन, आज ढेर बार आदिन अच्छा अच्छा काम करे ना सोचे ना कि हमिन स्वर्ग राज्य पाप कर सकब, लेकिन वचन कहला जब तक हमिन ईश्वर में विश्वास नहीं करब, उकर अनुसार नहीं हिटब, तक तक हमिन स्वर्ग कर राइज में प्रवेश करे कर हकदार नहीं बनी। तो मोर प्रिय मन, जब जब प्रचार करबा तो एक ठो चीज़ कर ध्यान देबा कि परमेश्वर कर नाम से उद्धार मांगल मिलेला, ये बात की स्पर्श करे नहीं भुलाबा। काले कि ईश्वर हम इनके प्रेम करेला और सिक्रे द्वारा परमेश्वर का अपन बेटा के देलक और ओकर द्वारा ही हम उद्धार पाए। सेले आए हमें उद्धार पावल व्यक्ति मने जे मन उद्धार नहीं पाए से मन के हम इनके उद्धार देवे कर लगिन अपन गोड़ मन के बढ़ाई पड़ी, अपन जीवन के परमेश्वर कर अधीन में राख के आदमियन के उद्धार कर विषय में हमें के बताएगा है। तो परमेश्वर आज करे दिन में हमें सब कोई के सहायता करो और यदि हमें एखन तक उद्धार प्राप्त नहीं करी होने से अब हमें परमेश्वर में घुटना टेक के प्रार्थना करब। काले कि बच्चन के हेला हमें सब कोई जन्म से ही पापी आही और हमें पाप में ही संसार में जन्म ले ही, लेकिन जब हमें परमेश्वर के चरण में आओ, हमें पाप कर अंगीकार करब तो परमेश्वर का वचन कहेला पहला यौना 1:8 में कि अखन भी सक्षम आए हमारे पाप मन के धोवे के लिए, हम इनके उद्धार करे के लिए। धन्यवाद। प्रभु सबको के आशीष देव। आज का वचन अच्छा लगला होने से परमेश्वर के धन्यवाद। लाइक करा, शेयर करा और हमारे सादरी वचन कर परिवार संगे स्नेह जुड़े रहा। परमेश्वर सबको के आशीष देवी। सबको के जय मसीह, जय यीशु, यीशु सहाय, शलोम।